नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो मोर नया ब्लॉग में आप सब झन के स्वागत करत हव संगवारी हो। अउ आशा करत हव आप सब झन अच्छा और स्वस्थ होहू। अउ आज हरे संगवारी हो तीजा के उपास। तो आज सब तिजहारिन मन आज उपास हावे, काली खाए, आज दिन भर उपास रही। अउ काली ओकर मन के जो है उपास ह टूटही। तो ब्लॉग के लास्ट तक बने रहो संगवारी हो। जरा चील पहुंचलत हे दे। का हो गे, कोन मार दिस? ये जो भांचा मन बड़ इतराथे, बहुत बदमाशी हे दे। ते मारे हस? ते मारे हस ओला? काबर मारे हस? एकर मन किसने चलत रथे दिन भर झगड़ा लड़ाई। अउ एक झन ह टीवी देखत हे, मोबाइल। तुमन का देखत हो? ये दे थोड़ा शांति से रथे हे। अउ ये मन बहुत ज्यादा बदमाशी करथे। ए, नी मारे बाबू। अउ ये दे संगवारी, ये दे सबसे छोटे वाला भांचा हरे, दे हे दे। ए दे, उदे, उदे, मोबाइल देखे दे। ये दे। ऐसे टाटा कर दे, बाय कर दे, बाय कर दे। ओए, बाय करत हे, बाय कर दे, बाय कर दे, दे। ये दे संगवारी, ये बाय करत हे। हाय करत हे, ते बाय करत हे। बाय कर दे, हाय कर दे, बाय मत कर, हाय कर दे। काला दे यार, धर तो। अब ये दे संगवारी हो, ये दे रहन, ये दे तीजा के सब ये बनात हे, रोटी वोटी बनात हे दे। काली बर एक कटवा हे दे। का कथे, कटवा कथे, का कथे? हाव, शक्कर पारा। शक्कर पारा। ये दे। हट रे, मोटा मत बना। शक्कर पारा। अभी ले सब बनात हे। तहन काली पूजा करही, तहन खाही, खाबो कही के। अच्छा। कहाँ लेगे गोलू? बाबू, थोड़ा से बारिश होइस हे हमर डहान, इसने कनिक। ये दे सब एकदम परेशान करत संगवारी हो, इतना खाथे, इतना खाथे, खजानी उजानी। अब भी रोवत रहिस, अब्बड़ खजानी लाय बर गे रहेंव, तीन चार ठन ला, हाँ। हाँ, का कहना चाहत हस? हाँ, मालिक। तो तीजा के उपलक्ष्य में का कहना चाहत हस? बता दे ना। का कहना चाहत हस? ये बना, तीजा के गाड़ा गाड़ा बधाई हो। बता दे ना, गोठिया दे ना। अब ये दे रहन आगी पर गे दे बनाए बर। एक नंबर। ये पानी लेगो वो, एक नंबर दिखत हे। अब ये दे संगवारी हो, ये दे बनतेच हे अभी तक घर के पकवान मन, सब कोई भीड़े, ये दे माई पीला। ए! मोबाइल ला लाबे जा, गेम नहीं देखो। ए! वहाँ दे काला खात हे, वहाँ दे। वाला मोबाइल। अरे, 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 अरे। चाहे जाना था रूम में, देखना है तो नाम पूछते, हाँ, तो नहीं देखा। रूम में जा, पहले मशीन पर मारे हुई। अरे रे संगवारी, ये एला बोलथे ठेठरी। ये हरे ठेठरी, ये हरे कटवा। का चीज के बनथे ठेठरी ह वो? बेसन। बेसन के बनथे संगवारी हो ठेठरी ह। बहुत झन मन नहीं जाने, हमन तो गाँव वाला मन जानथन। छत्तीसगढ़ के स्पेशल व्यंजन है। नहीं, हमर गाँव देहात वाला मन तो जानथन, लेकिन कई झन मन कहा नहीं जाने ना, शहर वाला मन नहीं जाने। बहुत टेस्टी रथे संगवारी हो, वेला ते मतलब एक महीना तक रख के खा सकथे नी, है नी? एक महीना तक चल सकथे। जाना था मोर मोबाइल ला। 10-15 दिन तक। हाँ, चल सकथे। 10-15 दिन तक खा सकथे। रूम में है। पहले जा ला, पहले मोबाइल रख। वो देख बाबू गिर गया। गुड्डी। अब ये दे संगवारी हो, 5 बज गे तिहा लइका मन के बनतेच हे दे, रोटी पीठा हे दे। अभी का बनात हो? खुरमी। खुरमी। ये दे संगवारी हो, का करे हो? सूजी अउ आटा के। सूजी अउ आटा के खुरमी बनात संगवारी हो दे। अउ ऐसे दिखथे दे। एला कथे खुरमी, मस्त दिखथे। कढ़ाई इग्नोर मार दो संगवारी हो। एक डाहन डेना टूट गे। एक डाहन के डेना ह टूट गे एकर। मतलब ये दूसरा कढ़ाई है भैया, वो है कढ़ाई, ऐसे नहीं है कि नहीं। हमारा कढ़ाई। ये राम था रोटी मोटी क्या? मस्त लगथे, वो मीठा वाला रथे है, ये वाला पकवान है। कढ़ाई यहाँ रख देना, दे रख। ये संगवारी हो, गणपति आ गे घर में। ए, आराम से। इधर संगवारी हो, पूजा उजा के सब मतलब तैयारी वैयारी। हाँ? अच्छा। ये दे पूजा उजा के तैयारी वैयारी चलत हे। ये दे, ये बनात हे हार वार का का सब फुलेरा। ये दे सब चौक वौक पूरा संगवारी हो दे। हाय कर दे, हाय कर दे, हाय कर दे, हाय कर दे, हाय कर दे। बाय कर दे। कथे, ये दे संगवारी हो, ये बनात हे का। ये दे भगवान, शंकर भगवान के ही बना शिवलिंग। शिवलिंग हरे ना? शिवलिंग बनात हे, पूजा के तैयारी चलत हे संगवारी हो। अरे दे संगवारी हो, मस्त पूरा सजा हे दे पूजा करइया मन ह। ये दे फुलेरा बना हे दे। अउ बिल्कुल चौक वौक, ये दे नंदी महाराज हे, शंकर भगवान हे, शिवलिंग हे, अउ ये दे सब बइला वइला हे सब। पूरा तैयारी ओके हो गे, बस अब पूजा करही। अब फ्री होही तहन पूजा करही। अब बस ये दे पूरा तैयारी हो गे। ये दे पूरा फुलेरा वुलेरा मस्त सजा हे। अउ ये दे संगवारी हो, पूजा चलत हे दे, तीजा वाला मन के ये दे। केला खाथे दे एक झन ह, अभी रात कन गधा ह। दू झन लइका मन सो गे हे, पूजा चलत हे अभी। चला, ठीक है। आ, आ मोर। ये डिस्टर्ब करत हे संगवारी पूजा में। का हो? ए, आराम से खा, पूजा करन दे। का हो? अरे। ए, तिया, पूजा करन दे, तिया। अभी आना रे। तो चल, मामा का जाबो। ए, तो मामा का जाबो। आ, मामा का जाबो। आ, पाऊँ, आ। तो ये रहिस संगवारी हो आज के मोर ब्लॉग। और यदि अच्छा लगे तो ब्लॉग है तो चैनल ला सब्सक्राइब कर दो, लाइक कर दो, कमेंट कर दो संगवारी हो। मिलता है दूसरा ब्लॉग में कल, तो अभी के लिए टाटा, बाय बाय और गुड नाइट संगवारी हो।